सुंदर कैमरा में कैद करत हे, तो एक बार अउ बता दो, साहू जी छत्तीसगढ़िया चैनल में आप हमर मोहनी के कार्यक्रम की प्रस्तुति देख सकत हो, तो ओकर चैनल ला बिल्कुल लाइक करहू, सब्सक्राइब करहू और शेयर जरूर करहू, ताकि हमर भैया जो मेहनत करथे, वो मेहनत सफल हो पाए। जमाना बड़ा बदल गे, जात पात, दुनियादारी, ऊंच नीच अउ भेदभाव, ये सब के चक्कर में मया करइया मन के हाल का होथे, आप ये नाटक के माध्यम से देखे के प्रयास करें। ये नाटक सिर्फ आप मन के मनोरंजन बर नहीं रिहिस, लेकिन पहली बात आय, शिक्षा दे बर भी आय रहे, लेकिन आज येला कोई अपन जीवन में उतारे के प्रयास नहीं करे। जेती देखबे तेती ये दृश्य हमन ला नजर आथे। आदरणीय आयोजक परिवार, बड़े भैया आत्मा साहू जी की तरफ से हमर ये प्रस्तुति ले खुश होकर के 50 रुपए के सम्मान प्रेषित करे गे। एक बार जोरदार ताली बजाओ आदरणीय बड़े भैया, जो अपन मया दुलार हमन ला मंच के माध्यम से दे के प्रयास करे। संगवारी हो, हम देखेन कि मया मा आदमी के हाल का होथे, है ना? वो दाई बाबू जो अपन लोग लइका ला पाल पोस के बड़े करथे, बड़ा सुंदर सुंदर सपना सजाए रथे कि मोर लइका पढ़ लिख के एक बड़ा अफसर बनही, बढ़िया शिक्षा कर्मी के नौकरी में लगे। लेकिन अइसन नहीं हो पात, ओमन शुरू से ही मया के चक्कर में पड़ जात। आजकल भेदभाव घलोक चालू हो गे हे बेटा अउ बेटी मा। बेटा अउ बेटी मा भेदभाव घलोक चालू हो गे हे कि मोर बेटा अइसे करथे, मोर बेटी अइसे करथे। लेकिन वो भेदभाव भी नहीं करना चाहिए। नानपन में हमन भौंरा खेलन, भौंरा, वो भौंरा जेला बिना रस्सी के, बिना नेती के भी नहीं चलाया जा सके। वो भौंरा बिना रस्सी के, बिना नेती के नहीं चलाया जा सके। तो ये तो हमर जीवन हे, बिना दाई बाबू के एला कैसे चलाए के प्रयास करबो? अब हमर बेटी मन बर, हमर बहिनी मन बर चंद पंक्ति के माध्यम से आप मन ला जोड़े के प्रयास करो। जेमे कथे का कि बेटा तो भाग्य से मिलथे, एक बेटा भाग्य से मिलथे, लेकिन वो बेटी सौभाग्य से मिलथे। बड़ा सुंदर भाव हे, जेमे कथे का, कुछु काम के नहीं हे भौंरा, अजी कुछु काम के नहीं हे भौंरा, जेखर नेते नहीं हे। अजी कुछु काम के नहीं हे भौंरा, जेखर नेते नहीं हे। अउ वो मनखे होथे अभागा, जेखर बेटे नहीं हे। अउ वो मनखे होथे अभागा, जेखर बेटे नहीं हे। आज हर कोई ला बेटा चाहिए, कोनो ला बेटी नहीं चाहिए। सबला बेटा के आस ज्यादा होथे। कथे का, बेटा बेटा कहिथे जग मा, सगर सकल संसार। अजी बेटा बेटा कहिथे जग मा, सगर सकल संसार। अउ बेटी के ये दुनिया मा नइ हे जुग के आधार। अजी बिन बेटी के दुनिया मा नइ हे जुग के आधार। अउ बिन बेटी के ये दुनिया मा कोनो पुछइया नइ हे। अजी बिन बेटी के ये दुनिया मा कोनो पुछइया नइ हे। अउ वो मनखे होथे अभागा, जेखर बेटे नइ हे। अउ वो मनखे होथे अभागा, पंक्ति के आखिरी भाव। पहिली बताओ कि हर दाई बाबू अपन लोग लइका ला पाल पोस के बड़े करथे, काबर करथे? काबर कि ओकर बर बिहाव कर सके, शादी कर सके, ओकर माथ में दो बीजा चाउर मिल सके। लेकिन मया मा लोग लइका अइसे भुला जाथे कि दाई बाबू के मया दुलार ला नहीं जान पाए। वास्तविकता हे, वो 2 दिन के मया बर अपन 20 साल के दाई बाबू के प्यार ला भुला जाथे। तभी कहते का, कन्यादान ले बढ़ के जग में, कन्यादान, है ना? वो बाप ले पूछबे, कैसे अपन छाती में पथरा लगा के अपन बेटी ला घर में विदा करथे। वो बाप जानथे तकलीफ का होथे। तभी कहते का, कन्यादान ले बढ़ के ये जग में हीरा मोती नहीं है। आज कन्यादान ले बढ़ के ये जग में हीरा मोती नहीं है। अब मनखे होथे अभागा जेकर बेटी नहीं है। अब मनखे होथे अभागा जेकर बेटी नहीं है। तभे भूमि पूरा कथे का कि जिंदगी अगर बनाई हो मेरे ऊपर वाले, मेरे दाता, तो खाने के लिए एक रोटी जरूर देना। क्या? कि जिंदगी अगर बनाई हो मेरे ऊपर वाले, मेरे परवरदिगार, मेरे दाता, तो खाने के लिए एक रोटी जरूर देना। और बस इतना ही कहना चाहूंगा मेरे प्रिय साथियों कि सबके नसीब में प्यारी प्यारी बेटी जरूर देना, कि सबके नसीब में प्यारी प्यारी बेटी जरूर देना, कि सबके नसीब में प्यारी प्यारी बेटी जरूर देना। अब एक बार पुनः जोरदार ताली बजाओ हमर ये मया के आज नाटक के लिए। अब पुनः आप मन ला गीत संगीत के कड़ी में ले जाए के प्रयास करथन। अब बड़ा सुंदर कर गीत के संग आप मन ला जोड़े के प्रयास करबो। वैसे बिहनिया तक हमन ला कार्यक्रम दिखाए बर भैया जी के हे, अउ आप मन बैठे रहो तो वास्तविकता बिहनिया तक ले आप मन ला कार्यक्रम दिखाए के प्रयास करबो। चलो, जतना झन बैठे, ओतना झन एक बार जोरदार ताली बजाओ, अउ उही ताली के गुनगुनाहट में बड़ा प्यारा सा गीत का मोहनी खवाए दिया।